अब हमन जाबो बरात, अभी एक आध बुताल मारबो ए जगह। देख सकथा संगवारी हो, कितना मस्त दिखत हे यार, ताजा ताजा। संगवारी हो, हमन पहुंच गए हन बरात, जहां हमन ला आना रहिस हे। स्वागत है संगवारी हो फिर से हमारे नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हरे हमन शादी घर में आए दूसरा दिन। हमन अभी जात हन संगवारी हो नहाए बर, देख सकत हव अतका झन। अखिलेश, भूख लगत का, नाश्ता करा दे भाई। हाँ। सब हालत मस्त है भाई, काला बताबे साले, नाश्ता उस्ता घलो नहीं मिलत आस पास में। तब भात ला देखत हन भाई, कतना बेर मिलही कहिके। त अभी नहाए जात हन, अब खा के भाई खाना पीना खाबो, सोबो गा अभी। का काम है इसे भी आज का बहुत है, तम पता नहीं इसे भी। ना। रात जाना है भाई। तो हमारा रात के जाबो ना, बरात ला अभी थोड़े जाबो। चल नहाए चल। चलो, चलो। संगवारी हो, हमन जात हन अभी तरिया यार नहाए बर, का करबे? बोर म नहाबो कहिके देखत हन, त आधा घंटा ला घर वाला मन नहावत हे। एकर सेती हमन ह तरिया जात हन। ये दे तरिया। पैदल जात हन संगवारी हो, देख सकत हन, एक झन आदमी रेंग दे, अउ दू झन आदमी मन तो अपन सगा गांव चल दे नहाए बर। उतर के केरा ल मत टोर भई तैं। गारी दे दिही गारी, एक नंबर दिखत ना केरा। देख सकत हव संगवारी हो, कितना मस्त दिखत हे यार, ताजा ताजा। पाके रहितिस तभी हमन टोर लेतेन, अभी कच्चा ल का टोर। कैसे दिखथे फेर यार, पके कैसे नहीं है? कैसे पक जाही जी? हैं? अभी से पक जाही अभी। ये हवा पकना चाहिए कि था। त संगवारी हमन गे रहेन तेल साबुन मांगे बर, त वो आदमी किहिस वो घर में हे भाई, तुमन तरिया चला, मैं आके देवत हूँ साबुन तेल ल किहिस ना गा। हाँ। अब जात हन तरिया। और संगवारी हो, अभी हमन तरिया जात हन, देख सकत हो कितना धूप है अभी। ये देख ले संगवारी हो। 9 बजे है यार, अतना कड़कती धूप, माँ कसम। काजी ते चिन्हत है। शोले। शीशी मावत रिहिसे। ये आके शोले, मत देखा भैया, मत देखा हमारे वीडियो में। मत देखा। ठीक है, शोले, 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 मोरे दिल बोले, ओले, ओले। ये हमार बड़े भैया श्याम कुटेला के गाना है। अच्छा बना है, मस्त है। लेकिन मोला पसंद नहीं आवा। संगवारी हो, यहाँ तरिया ला आप मन ला देखाबो कि ना कैसे हे तेला। ऐसे तो दिखत बड़े जान हे, फिर पानी कम। पानी कम हे लगत हे। सब लइका उका मन नहा कर के आवत हे यार। पानी भरा दे। संगवारी हो, देख सकत हो, ये हरा वो तरिया, लेकिन ये मेर पानी दिखत नहीं है, कम कम दिखत है, तरिया खाली ही लगत है। जा पास मा जाके देखावत हन आप मन ला। त देख सकत हो संगवारी हो, ये हरा ये गांव के तालाब, और पानी तो भरे है ये दे, लेकिन उतना खास पानी नहीं है। गर्मी के दिन में हर गांव के पानी ह सूख जाथे यार। त ये गांव का है, ये जो का कहथे प्रमाण है, जो का कहथे तरिया भरे रही ना गा, त हमरो गांव कैसे है, नहीं हो हमारा गांव। तब वो ये गड्ढा हुई, गड्ढा। गड्ढा है का यार? तो पानी कम लगा, कनिहा भर होते। संगवारी हो, हवा अच्छा करत यार, मस्त मजा आ गई। हवा के चक्कर में नींद लगा। ये कैसे करत हस जी? अपने अपन। अरे दादा रे, गिर गई। बाँच के संगवारी हो, अपट के गिर गिरिस। तो संगवारी हो, नहा खोर लेथन गा, ओकर बाद आप मन से मिलबो। हालांकि कपड़ा उपड़ा निकालबो, भैया, सुनील भैया मन निकाल रहे हैं। और भूख लगत है तो जल्दी जल्दी नहा के निकले जाबो, ओकर बाद आप मन से मिलबो। तो संगवारी हो, हमन नहा खोर के आ गेन और खाना खा के भी आ गेन, काबर कि तो वीडियो कर सकती बनावत नहीं बनी से, काबर कि मोर वीडियो फिर ना कल कम के चुलमाटी वाला ओला एक्सपोर्ट करत करत 1 घंटा और 1.5 घंटा लगे, एकर सेती वीडियो नहीं बना पाया। अभी फिलहाल हमन खा पी के आ गए। अब देख सकत हो, मेर आराम आराम करबो के, त कस के भपकत हे जगह। वहाँ कसम पेट ला देख तो जी। फरमाइश करे हे, पंखा मजा आ गया भैया। आलू भाटा त आ भाई। अच्छा लगिस ना, लेकिन सब्जी। भड़क के खान यार पेट भर। ओकर पेट ला देखना होत गा हमार बेंजो मास्टर के गा। ऐसे निकाल रहे के। नाक कान डहर ला सब बोहावत हे। अतना हे। हाँ संगवारी हो, अभी हमन हा जात हन तिल्दा, काबर कि हमर जो बाजा रहिस ना, ओकर पंडी हा तो फूट गे, ढोल के हा अउ एक ठो तासक के हा। तासक के देख कोचक के फोड़िस हे अउ ढोल के ना कोचक के फोड़िस हे, गलती गलती से। ओकरे बर हमन अभी आए हन तिल्दा। हमन जात हन चार आदमी, अउ वो ओतना वजन हे पंडी हा, हम चार झन लाबो। हाँ। संगवारी हो, दुकान ला खोजत खोजत हमन आ गए, देख सकत हो, ये बाजा वाला दुकान में देख सकत हो, एक ठे मोर तासक के पन्नी 13 6, ठीक तो हे, हमें लगत हे। काम चलही नहीं, पूरा बनही। अउ एक ठे ढोल वाला पन्नी, तब हो गए टनाटन। अउ एक काड़ी माढ़े, काड़ी बर लेगबो संगवारी हो। अरे मोटा काड़ी वहाँ, पतला मांग। अरे भाई, सब पतला काड़ी है, मैं जाना था, इसकी मैं जाना। सब हवा अंदर। पतला निकाल ले, पतला निकाल ले। त संगवारी हो, हमन आ गयन वापस से हमन ह गाँव, जहाँ हमन मतलब बाजा वाजा बजना हे वहाँ। त संगवारी हो, हमन ह पन्नी वन्नी धर के आए हन। अब हमन आ गए नहाए बर, काबर कि कस के गर्मी लगत रहिस, बाजा वाजा बजाए हन अउ ना घाम में हमन चल दे रहे हन तिल्दा। संगवारी हो, आवत ला थोड़ा टाइम हो गए, वीडियो वीडियो तो नहीं बनाए हैं, फिलहाल कॉल में बात करत रहे सेती। तो संगवारी हो, अभी मैं आ गया, देख सकता हो तालाब, जो सुबह का नहाए रहे हो ना नहाए बर, वहाँ पास उसी जगह नहाए हैं, टूरा मन खड़े हैं उसी जगह। अभी संगवारी हो, मस्त मौसम लगत हे, एकदम तगड़ा वाला हवा। किसी गांव में अब्बड़ हवा करत हे, हमारे गांव सारे ला हवा बहुत कम करथे, बहुत कम। इतनी मस्त से खुला है, लेकिन का पता का वजह से सुबह जब सो रहे ना छत में, तो छत में भी अच्छा तगड़ा हवा करे, मस्त एकदम मजा आ गई। तो संगवारी हो, अभी हम नहा बर आए हन, नहा वहा लेथन, ओकर बाद आप मन से मिलबो। फिलहाल अभी टाटा। संगवारी हो, अब हमन जाबो बरात, अभी एक आध दू ताल मारबो ए जगह, ओकर बाद बरतिया मन सब झन आ जाही। ओकर बाद संगवारी हो, हमन निकलबो सीधा बरात। अब कहाँ जाही, मोर कोई पता नहीं, कहाँ जाही तो है मड़ईपुर, मधईपुर, कौन जगह जी? सरोरा के आगे के किलोमीटर है? आधा घंटा का रद्दा की ना। हाँ, त संगवारी हो, कुछ क्षण बाद एक आध दू ताल मारबो, ओकर बाद हमन निकलबो यहाँ सीधा बरात। संगवारी हो, देख सकता हो, हमन बाजा वाजा बजा रहे हैं, दूल्हा गाड़ी निकल तक हो गया, ठीक बस बरतिया गाड़ी हो दे। ये पर्सनल हमार बाजे वाला गाड़ी है, देख सकता हो ये दे, हमार बजनिया बजनिया बस जात हन दे, आदमी से एक झन एक्स्ट्रा हो गए। तो हमन संगवारी हो अब सीधे निकलथन, ओकर बाद आप मन से मिलबो। संगवारी हो, हमन इधर सो नहीं पावत हन, देख सकत हो नाक कैसन बाजत सियान मन। हेलीकॉप्टर। हेलीकॉप्टर पूरा करत देख। ये देख सकत हो। ये पहले गिर के संगवारी हो, देख सकत हो झन बाबा मन के काकर काकर नाक बाजत। सब बरतिया देख सकत हो मन। बगदईपुर में देख लो। कम बरतिया है, ज्यादा नहीं आए। घर एक ट्रैक्टर आए हे, अउ देख सकत हो दू ठी हे आए हे, एक ठी दे आए हे दूल्हा गाड़ू बस। त जय जोहार संगवारी हो, देख सकत हो नींद तो परे नहीं है रात भर, दिमाग खराब हो गए, बजनिया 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 बजा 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 के। तो संगवारी हो, अभी हम देख सकत हो। तोर पाँव परत हँव ससुर। संगवारी हो, हमन पहुंच गए हम बरात, जहां हमन ला आना रहिस हे। काय विचित्र नाम है यार गांव के, का मधई है, बगदई, नहीं जाना का नाम है, चलो। मधईपुर। मधईपुर कहाथे दीवन भैया मन हा। तो संगवारी हो, हमन हा एक ताल बजा देन तको बाजा, अउ ना मस्त एमेर ढरक गए, एमेर आराम करबो इसे कहिके। हेलीकॉप्टर आवत है। तो दे आदमी पेरू खाए हे, ये देख सकत। बगदईपुर कहिथे भैया तिहा। तो संगवारी हो, हमन ह ए जगह एक आध घंटा आराम करबो, ओकर बाद नेंग छोड़े जाबो, फिर तब बजाबो। ओकर बाद, हेलीकॉप्टर देखूगा। ओकर बाद ना परघाबो, तब के टाइम फेर अउ बजाबो। तो संगवारी हो, अभी फिलहाल हमन आराम करत हन। अब आप मन से मिलबो जतका टाइम हेलीकॉप्टर देखू जी। जतका टाइम परघाबो नहीं तो फिर ना, सीधा सुबह मिलबो संगवारी हो। संगवारी हो, देख सकथो यार, 2 घंटा हो गया भाई, मेरे टिकावन परतेच हे अभी ले, कतका टाइम के परही त कोई पता नहीं है, अउ कतेक टाइम लगही, तो जल्दी करती तो जल्दी घर जातेन भाई हमन जी। त संगवारी हो, ओती ना टिकावन परत हे, ओकर बाद जैसे टिकावन परी, बाजा वाजा एक आखिर में बजाबो, ओकर बाद सीधा हमन जाबो कोटा। त संगवारी हो, फिलहाल अभी एक आखिर में आराम कर लेथन, ओकर बाद जाबो यार, बहुत एकदम सुस्त लगत, काबर कि हमन ला 3 दिन हो गए, 2-3 दिन हमन ह ना अभी तक के सोए नहीं। एकर क्या बात भाई, अजय भाई? एकर बाद हे दे बस। क्या बनात हस? हे ब्लॉग। सुस्ती लगत हे। त संगवारी हो, मैं आ गया हूँ अपन घर और बाकी भजैया मन तको चल दिस अपन अपन घर। संगवारी हो, उतना अच्छा से वीडियो नहीं बना पाया, काबर कि मोर मोबाइल में चार्जिंग नहीं रहिस हे और जो बोर्ड लगे रहे वो सारा हा उड़ा गे, एकर सेती मैं हा वीडियो नहीं बना पाया। फिर भी से आप मन ला ये वीडियो पसंद आइस होही तो हमारे चैनल ला सब्सक्राइब कर दू और लाइक के बटन ला दबा दू, ताकि संगवारी हो हमारे नवा नवा वीडियो आप मन के पास सबसे पहले पहुंचे। तो संगवारी हो, मिलते हैं अपन नेक्स्ट वीडियो में नवा टॉपिक के साथ में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।